एम सिक्स मोटरवेब मेगा करप्शन स्कैंडल में सखर जे एंटी करप्शन पुलिस जवाबदारनि के अदालत में पेश कयो एसएस न्यूज़ जे रिपोर्टर अब्दुलगफ़ूर शेख मूजिबि एंटी करप्शन पुलिस मेगा करप्शन केस में मुख़्तियारकार शफ़ीक़ सुमरो अब्दुल अज़ीज़ अंसारी सजाद मेमण अब्दुलज़ज़ीज़ रुस्तम खोसो ऐं आफ़्ता अहमद खे सखर जी अदालत में पेशु सखर जी अदालत जवाबदारनि जी रिमांड में पंजनि ॾींहंनि जी वाध करे छॾी अदालत पंद्रहं दिसंबर ते जवाबदारनि खे ॿीहर पेश करण जो हुकुमु